राम ने भी रेत ए रेत कर दी है। नू ना दो बूंद गेर दे। देवर। आ जा भाभी, राम राम, बैठ जा। के बैठ जाऊं? तू नू भी देख लिया कर, कौन सा काम पहला करना और कौन सा दूसरा है। जो पाछे करना हो ना तो पहला निपटाओगा, और जो पहला करण का होगा ना उसने तू सोचता ही कोन्या। तो के हो गया इसा? रजिस्ट्री की खंदी होगी? और क्या की, मन्ने रुपया की जरूरत सै। अरे तेरे ते मैंने पहला कही थी, अरे जल्दी जल्दी में जमीन भी तेरे ती मैंने नू ए दी सै, ना तो इतने इतने माणस थे, नू कहते म्हारे ते दे दे, म्हारे ते दे दे। 2 लाख रुपये मन्ने फालतू मिलने थे। फिर भी मैंने सोच लिया, अपने घर कुणबे में पड़ोस में जा है, कोई बात कोनी है, नकदम नकदा सौदा हो जाएगा। तो भाभी, नू सोचूं था मैं भी, वो छोरा छुट्टी आ जाए, सीधी उसे के नाम करा दूंगा। देख, जिद डट रहा था बड़ा, हाँ। देख देवर, तू नाम करा किसे के, मन्ने उस ते मतलब कोन्या। इब तेरा छोरा छुट्टी आओ ना, के बेरा कितने दिन और, अर मैं ना भात भरना, तन्ने बेरा है, मैं इसी ए सूं, भाई मन्ने पैसा हाथ में हो तो काम हुआ करे। लतन घणा है तगादा से, तो वो तो के बेरा कद आओगा छुट्टी, इसका नाम करा दूं हूँ। अरे रविंदर! देख देवर, कितने दिन हो लिए तन्ने टरकाते, आज करूंगा, तड़का दूंगा, तड़का परसों करूंगा। फिर भी मैं नू सोचूं थी, मैं कह ले कोई बात ना, कोई बात ना, पर मन्ने भी जरूरत पड़ रही सै, भीड़ पड़ी, मैं तेरे धोरै आई सूं, ना तो मैं दो चार महीने और काट दूं है। अरे रविंदर, उरै आ। दो दिन पाछे तो मन्ने बात सै, रजिस्ट्री में भी टाइम लग गया करे। कोई तन्ने बेरा है। दो दिन में करवा देंगे। तन्ने ढील क्यां ती दी, जब तन्ने नू बेरा था कि जरूरत सै मन्ने रुपया की। मैं तो वो कहण लाग रहा ना, उस छोरे की बाट देखूं था, आ जा, छुट्टी आ जा, फिर उसका किमे ना फोन आया, ना किमे और। मैं तो लेट पे लेट होण लाग रहे थे हम भी भाई। और आज उठ तहसील में जाकर पटवारी पे भाई इस प्लाट के कागज तैयार करवा लिए, तेरे नाम करा देंगे उस प्लाट ने। तो वो भाई आए जावा रे दो महीने में। भाई का बात अरे भाई तो थारा एक दो महीने में आओगा, चार महीने में आओगा, पर नू था ना, मन्ने तो चाहिए थे ना, रुपये की जरूरत है। राम राम। तो कोई जीती रहे। कोई नहीं, इसका करवा देंगे। क्या बात होगी? वो प्लाट लिया बेटा, वो सोखी तो छुट्टी आया कोनी, इसका रविंद्र का नाम करा दे। हाँ। बाबू, मेरी बात होगी थारे बेटे ते, नू कहते अगला महीना आ लूंगा, इतनी तावळ क्यों मचाओ? इसका बात सही, इससे पैसे देने से। ये तो ताव पहले दे दो बात इतने रुपये। मन्ने ना बेरा, देखो थारा के सै के नहीं, इब किसके नाम कराओगे, किसके नाम नहीं कराओगे, या बोड़िया री, अरे यो थारा बडला छोरा रहा। चाची, आकी बात तो देख तम भी कर सको सो, कुणबा के हूँ, और दिखती पड़ी है, तो इसकी रकम होगी, प्लाट भी उसी का नाम होना चाहिए। ये भाई तो बराबर ही आयो है। तो बाबू एक काम कर ले ना फिर, ये एक बार मेरे नाम करा ले, वहाँ भाई आ जाओ, इसका नाम करा दे। क्यों? क्या भरोसा फिर तू तरवावे कि ना तरवावे? एक काम करो बाबू, तो या बात है, चाची ने इतनी तावळ है ना, तो मेरा नाम करवा दो। और तू इन भाई भाइयां किसने बांटे, किस जा है, मैं बैठा हूँ, किस चल्या जागा लेके उसने। 70 घरां में या कहानी होवे है, भाई सदा भाई का हक ए खांदा आया, ठीक है। रकम जब मेरा आदमी की लागा ना बाबू, मैं इन पे भरोसा ना करती। भाभी, मेरे भीतर में कोई बेईमाना ना है बाबू, जी भाभी नाम करा दो। हाँ तो करवाऊंगी मैं, और तन्ने के सोची, मीठा ना बोला करो घणा, सारा जाणू थारे बीर के भीतर लमके बसा है। कोई ना भाभी, तू मेरे ते 2 दिन का टाइम दे, मैं मिला ली हूँ सलाह एक बार, किसका नाम करानी, किसके देवर। छोरे ते बतला ली हूँ, तेरा 2 दिन में काम कर देंगे हम, देवर, ठीक है? टाइम तो मैंने घणा ही दे लिया तन्ने, दो चार दिन, दो चार दिन कर कर ने तन्ने 4 महीने काट दिए। काट तो दिए मन्ने बेरा, फिर करूँ के? ये मन्ने ना बेरा थारे घर का के रोला सै, के नहीं सै। वो छोरा आओगा, कि तन्ने इसके नाम करानी है, कि ये बोड़िया के नाम करानी है, पर मन्ने रपिये चाहिए, मन्ने बता दिए तेरे ती। हाँ, इतने दिन काट दिए, बस दो ही दिन की बात सै, मैं कर दूंगा, क्यों बात? दो दिन जबान होया करे, मैं मानू उस चीज ने, व्यवहार उससे तो बण्या करे, जो जिस दिन का नेक टेक दिया, उस दिन रपिये मिल जा। रपिये तो तैयार। पहला तो तू हाथ जोड़ता नू हांडा था कि भाई मन्ने तेरे गैल के डोले का डोला लागे, मन्ने दे दे, तीसरा कोई बीच में ना पड़ेगा। जब तो तू नू कर रहा था। तो नू ये कर रहा था, मैं हाई मन्ने के बेरा ये ऐंठ जाएंगे, कोई ना, 2 दिन और दे दे, मैं करूँ इनका। देख लिए देवर, 2 दिन में रुपया ना आया तो फिर देख मैं थाने तहसील हो जाई, मैं बता दूँ। ना, करवा दूंगा तेरी रजिस्ट्री, ठा लेंगे हम दो ही दिन में। मन्ने बेरा। बात है, जमीन नाम होगी तो मेरा होगी ना, थाने तहसील इस घर में भी होगी। ठीक है, म्हारा तो डाकू बैठे सैं, टेम तक ही जा है, कोई मौका मिला डाका मारण ने। बाबू, राड़ तो बाड़ बनी, हमें करा दूंगा भाभी के नाम पे। करूंगा भाई, मैं सोखी तै बात करूंगा एक बार, फिर करांगे के करना। और ना सुसरा ध्याड़ में जाओ इसा पलाट, जो घर नहीं पाड़ेगा तो। इतनी बोल थी या, इसका मुंह पर मारे रे, अर डाट उठे रे, अर ना मन्ने बुला और भीतर तै, मैं बताऊं री इसने। तेरा दिमाग चल रहा है, छोरे की बहू सै, हाथ ठांदा अच्छा लागूंगा? फिर या शर्म वा कोन्या करती, उसने कोनी बेरा इस घर की बहू सै, अर सुसरे के स्यामी बोलण लाग रही। अर फिर उस म्ह अर मेरे में फर्क के रह जाएगा, जी मैं स्यामी हो लूंगा तो। अर फिर रही प्लाट की, करवा दूंगा, इसका नाम करा देंगे। क्या खातर करवा देगा? उसने तो मेरे छोरा पे विश्वास कोनी, सब किमे उसका नाम करवा द्यां, अर काल नै जब चली गई भाजगी तो क्या कर लेंगे? तेरा दिमाग चाल लिया के? कित जाएगी भाज के बता, इब तै ना गई, इब जाएगी, हैं? इसके लक्षण तो न्यूए दिखण लाग रहे हैं, डट्या ना करे इस तरह आली। के बोलण लाग रही, किमे सोच समझ के बोल ले, ठीक है? वो मंड रही है किमे किमे कहण उसते। मेरा सिर ना फिरे बेकाम नै किमे कहूँ, उसके रंग ढंग दिखे जिते कहण लाग रही सूं। अर तू वा के भाज कै आ री, छोरे गेल आ री सै, गलत भी के कह सै, कमाण तो वो ही लाग रहा है, इसका नाम हो जाएगा, के पटमेली पड़ जाएगी। अच्छा, इब ताई मन्ने तो कदे किमे कोनी कही, अगले प्लाट मेरा नाम कराओ, किल्ले मेरा नाम कराओ, कही सै कदे? मेरा नाम तो ना करवाया थमने। अब तो क्यों बिना बात का गागड़ गा रख्या है थमने? वो छोरा आ जाएगा जी, मैं आप कर लूंगा बात उससे। इतने यो प्लाट मैं तो न्यू अळझ रह्या सूं कि सारे लाग गए सैं लोगां नू, मखा अपना आ जाएगा यो, ना और कोई बीच में इसमें तीसरा तेली आगे बढ़ेगा। तो फिर यो छाती पै धर के ले जावांगे, न्यू बता दे, रवा तो उनने कहेगा धणी बीरा का। तो तेरा नाम करा दूं, फिर राजी रहेगी? मन्ने तो किमे चाहिए ना। नू ना चीज घर ना आई कोनी साले, और किमे सुणन की मन में दिक्कत रही बे। हाँ, मन्ने सुणा ले, उस ताई कोना कही गई किमे भी। गाम बसे कोना, मोडे पै ले फिर जा, सारे का हाय लाग रही है, मेरे करा दो, मन्ने कर लेने दे, किमे करूँ हूँ, गलत कोना करता मैं भी। तो मैं गलत की कोना कहूँ, फिर मैं तो कहंदी कोनी मेरा नाम करा दे, उसका आग लागी रे, अपने भाइयां का नाम करवांदी होगी। थारे चाल ली दिमाग, समझ गई? छोरे नै आ जाण दे, मैं उससे बैठ के बात करके और अपना आप कर दूंगा जो किमे करना। ठीक सै, के तो फैसला तू ले लिए ना, फिर मेरा हाथ छोड़, मैं बनाऊं इसने पाधरी। जा सीधी सीधी नहीं चालत है। तू इसी सीधी बनाओगी, आप तो थाना में जाएगी, गल्या में और भिजवाओगी। क्यों, क्या खातर थाना में जाऊंगी? तने बेरा बैड़ी लुगाई है, कितनी चाला, आज 1 मिनट लागेगी दरखास्त देण देणी, अपने ढूंढ न बसाए रख। हाँ, किन्ने ना धरे इन प्लाटां में। लाग रही बकवाद करण। बकवाद भी मैं करूँ सूं। ना मैं करूँ सूं, तू स्याणी क्या न करे है, तू तो शरीफ सै कती, किमे कहंदी है कोने, मैं हड़बाद करया करूँ, किमे करूँगा। और आ जो किमे हो गया, ठीक सै, उ टिंगर तै बात कर लिए, ना फिर मैं सुलटूंगी इसते। कर लूंगा भिनौण। मेरा बाप ने भी या हिट होई, बंदड़ी खून पीण ने बेरा न तैयार रहे सै, बड़ा हवाना छह जा उठे, सुझे जूती चढ़न ने तैयार रहे। तो तू देख ले ना माँ, मैं न्यू कहूँ भगवान जाणे इस डैण तै तो मेरे तै न के दिक्कत हो रही है, किस बात का बदला लेवे है कि भाई वो मन्ने जाणता कोन्या, अक मैं इस गैल करूँगी के। एक बात बता, गेल जा थी ना, शांति तै गेल जाऊँ थी, फट नाट्या दोनों रांडी रंडवे। ना भाई, बहू ने गेल ले जाए थोड़ी काम चाले है, आड़ै कुण संभाले, आड़ै राख ली, धंधा पिटवाण लाग रही है। इब तू न्यू बता दे, रकम अगले की आवे है, सेविंग अगले की हो है। अगर प्लाट खरीद्या जाएगा तो अगला नहीं है तो मेरे नाम खरीदा जाता होगा। के मतलब है बराबरी का नाम करवाण का? मन्ने तो कह दी, और तेरी जामोड़ी हूँ, मन्ने तो कह दी, कत्ती नहीं नाम होगा तो मखा मेरा है। ए माँ, मैं करूँ तेरे तै फोन, डटिए देखा। ले चलो। सर पे खड़े रहे। या सब्जी काट ले और लेट हो रहा रोटियां जमाए, मैं आटा लगा लूंगी तना। क्या तै? ढाबा खुल रहा है और मैं ढाबे की साहब सूं आड़े। ए तो हम भी खेत में आए हाँ। हाँ, फेर आए हो तो मन्ने स्यान करो हो। खेत आला कर लिया, घर का कर ले, टूक तो बनावेगी। आए तो बेबे, बाकी दिन भी तो मैं सारा काम करूँ हूँ, तने एक दिन भी ना कहंदी। और आज थोड़ा न्यू है, लेट हो रहा है रोटियां ने, ज्यांते कहूँ हूँ, काट दे आज सब्जी, आप छोक लूंगी मैं। मन्ने नू बता, मेरा के आड़ै लोग जिम्मेगा, जो मैं आड़ै तरकारी बना बना के धरूंगी? बतेरे दिन धंधा फूक लिया तेरा आगा आगे। नौकर कोन्या, मेरी एकली की दो रोटी कुआं पो के खा लूंगी। खसम तेरा, सासू ससुरे तेरे, मेरे के लागे हुए कदे बोल ले मेरे हक में। आए तो बेबे, तू न्यारी थोड़ी ना हो रही, सिर में तो हाँ रे, कादी बार काम करण में किमे समझ, न्यारी है समझो मन्ने तो तमी। थारे तो कोई लागा देगा कोन्या। दाऊ करके देख लिया थारा, सारा गुखोरी करके देख लिया, किम्मे श्यान कोन्या। दुश्मन ए समझो ना मन्ने, इब दुश्मनी देखो तम मेरी। तो किसी बात करे चालो, दुश्मन थोड़ा, आप तो दोनों बाण अर बाणा की ढाल रवांगे। बस तो ना मैं तेरी बाण, बराबरणी है, बराबरणी बण के रह। ये भाईचारे की नान की जरूरत ना मन्ने खामखा। आ तो मैं तने किसे दूं हूँ? अब नू बता, कदी उल्टी बोली होगी तेरे तै? बोल के देखे। हाँ तो फिर चल ठीक सै, मैं अपना आप काट दूंगी, पर तू ना गरम ना होया कर सारी हाण। बता, बाहर मेरा तो नहीं कमावे, वो है ना घर परिवार छोड़ के उड़े काले कोसा अपने हाड काले करण लाग रहा सै। क्या खातर? थारे खर्चा चलाता होगा। घरां में सारी रात धंधा फूकूं, मर्रे बटे धणी बीर जा है, 2 घंटे तड़की जाया, 2 घंटे सांझ ने खेत में जाया है, आड़ै आके छड़ दम तर। हाय रे, हम तो काम करां हां। रे थारा उस काम का फायदा के सै? खाद बीज का भी घर तै लागे है। ठीक है, अपना लोग नू कहते दो आने की कमाई करे। तो तेरा बटेऊ नौकरी लाग रहा है, तो कम से कम घर में गेहूं तो हम भी ल्यांदे होंगे, इतना काम तो चलावां। एकली खा जाऊं फिर मैं उस गेहूं नै? गचड़ गचड़ की टोहवैं तम ए सो, फिर मन्नै के स्यान सै? तो फिर हम के एकले खावां शालू, किसी बात करण लाग रही है तू? कदे तो सात घड़ी प्यार तै बतला लिया कर, घर में सारयां नै किकलू घणा अच्छी ना बस रहण दो, बेरा है मन्नै, सारे की असलियत जाणू हूँ मैं। मुंह पर मीठे बणे रहवैं हैं, झूठ झूठ का हमनै खाण लाग रहे हैं, 1 रुपया सेव नहीं होण देते। धंधा न्यारा करो इनका आगे आगे, कर ले अपणा और कर लिया कर आगे तै, मेरे भरोसे मत ना रहियो। ये तो कोनी कहूँ, तू छोह में मत ना हो, मैं आप काट ल्यूंगी। पहले काट लेती, मेरे सर में खड्डे करने जरूरी हैं तमने? नहीं, अर पर करे भी क्यूंगी? सासू बुआ नै मिलकर मैं बुरी भी तो करणी हूँ, क्यूकरे, नू भी तो दिखाणी हूँ अक भाई इस तै घटिया, इस तै गंदी लुगाई धरती कै ओड़ पै कोन्या। जब तम मानो और मन्नै बनाणा चाहो है ना घटिया, तो मैं हूँ आज तै। ये तो बेबे, कौण बुरी बनाणा चाहवै है तन्नै, तू तो खामखा गरम होई रहै है। मेरी बात सुण ले, मेरा बीपी हाई करण की कोई जरूरत कोन्या ना, मेरा सर घूम गया ना, देख लियो फिर सासू बहू भाजदी भूंडी लागोगी आड़े तै। तो शांत हो जा, ले। कर ना ले, चल। ले चा बना के ल्याऊं पहले। मीठी बोल के दिखाओगी, मन्नै ना दिए चा, तू पी ले, तेरी खसम नै दे दे, तेरे सासू नै दे दे, ससुर नै दे दे, ठीक है? चाहवै के शालू, मन्नै न्यू बता दे, मैं तो उससे बड़ कर लूंगी बेबे। मैं नू चाहूँ, मन्नै शांति दो, मेरे कमरे में बिना पूछे मत आया करो। मन्नै टूक खाणे होंगे, मैं पो के खा लूंगी, बस। चल ठीक है शालू। सर पै चढ़ी रहेंगी। ले सब्जी चीर दे, ले चून ओसण दे, ले पोछा मार दे। अरे बहू ना काम वाली बाई होगी, बेरा है, खसम तो बाहर बैठ्या है, किमे करवाओ, इसकी कौन सपोर्ट लेणी आ है? अर मैं एकली भतेरी। तेरी ताई रामबाई मिली थी। वा नू कह थी म्हारले किल्ले और बो लिया करो। कै किल्ले माँ उनके? 5 किल्ले सैं। कोई ना, बो लेवांगे, फिर एक बार बाबू तै पूछनी पड़ेगी। तेरे बाबू तै के पूछणी है? खेती तो तू करे सै। ए माँ, चाहे 10 किल्ले और मिलते हों, मैं तो राजी हूँ। जितनी खेती करां उतनी पैदावार बढ़ेगी अपनी। फिर एक बार बाबू की सलाह लेनी जरूरी है, भई उनका व्यवहार किसा सै, कदे तड़के बीच में खेती छुटवा लें। या बात तो सही कहवै है। तेरे बाबू नै तो सबका बेरा है, किसका व्यवहार किसा है। हाँ, एक बार तो कह देवैं हैं कि म्हारै डांस कोनी, पाछै वो खर्चा और खुर्चा और बैठा बतावण इतना हो गया, पाछै सींगी माटी ठा लें हैं। तेरे के हो गया? क्यां तै मुंह लटका रही तू? मेरे के हो था माँ, मैं तो इस घर में फालतू हूँ। फालतू क्या है? के कहण लाग रही है? तो फिर सारे घर के काम और सारी चीज मेरे एकदम थोड़ा ना हो रही है। यो शालू का कोई बोलण का तरीका ना है, मानूं हूँ बड़ी है, पर इतनी बदतमीजी तो कदे थमने ना करी मेरी गैल। बदतमीजी? के कहो थी इसा? तेरे मुंह में जबान कोन्या यार? माँ, बोल तो मैं भी भतेरी जाणू हूँ, पर थमने मेरे तै नू सिखा राखी है अक बड्डे छोटे की इज्जत करनी चाहिए। इज्जत भी इतनी ए करनी चाहिए जितने आगले करें। तो माँ, दूसरा कौन सुनेगा? आपां नै सुननी पड़ेगी। क्यों, उसका लोग तो नौकरी लाग रहा है। नौकरी लाग रहा, गैल तै ल्याई थी लोग नै? मन्नै जाम्या होगा और जोड़ करया होगा, इस लायक बनाया होगा, जब नौकरी लाग गया वो। तो फिर माँ, तेरा था वो, इब कोनी कोई भी हक उसकी, ना उसकी कमाई पर ना उसके ऊपर। आपां तो नू ए पागल हांडां हां जो घर का धंधा के जावां। क्यों माँ, ये के कमांदे कोनी? हाँ, तो के बिना कम से कम दाणे तो गेर हां ल्या के, और नहीं तो। तो वे दाणे गिटा साल भरे, खेती तो चालै सब किमे, ए माँ। नौकरी तै कुछ ना हो। माँ। अगली न्यू कह, मैं तो अपनी दो रोटी न्यारी पो ल्यूंगी, मेरे भरोसे मत रहो। हाँ। पो लेगी ना तो एकली कती न्यारी बैठेगी। के छोरे की कमाई पर मरोड़ करे, मैं ना करण दूं। माँ, अस तै बोलो, वा सुनेगी। फिर सुनेगी तो डर लगा मन्नै उसका। तो फिर बिना काम का मुकदमा बन जाओगा। मैं मुकदमा देखूंगी, सुलट लूंगी। ए माँ, ठीक सै, ढके ढोल है ना, पड़े रहने दे नुक्के नु। हाँ, तो सारी जिंदगी मेरे तै ना घुट घुट के जिया जा, उसकी सुने जाऊं, घर का काम करे जाऊं और फिर तू फालतू बोलन तेरे ताई है ना, उस तै ना कदे जाया कर तू। के ना कदे हूँ, मैं तो सुनी जा बस, ये सिखाइए तू तो। ए माँ, आप ये तो टीम उठा देने ना हो रहा तू भी इसका। अरे वो बालक बुद्धि बरतै है, वो ज्ञान ना उसनै। वो बालक बुद्धि सै, हाँ? एक गाड्डी जबान सै, कैंची की ढाल चालै सै पति ने। हाँ, तो कोई उन्हें पकड़न नहीं दिया करो, तो हम ही चुप रहा। तो उसको सारी समझ में आवे, एक की भी टाल कोनी। बाबू, उरै मेरा भला, उरै बुरा है, बोले मन्नै पीसे कोन जोड़न देंदे, म्हारै यो कोनी होंदा, वो कोनी होंदा, क्यों? हम पागल हां के? तो भाई तो किमे कोन कहंदा ना। भाई नै बेरा बातां का, के हो रहा, के ना। तो बतानी भी नहीं है, मैं बता दूं थारे ताई। ले भाई, उसकी तो कती ए लगाम लिकड़ गई, फिर तो वा तो मुंह आई तो बोल लेगी सबनै, छोटन जाणै को बड्डन जाणै। कोई ना, कदे न कदे ठोकर लागे उसका भी, जिब समझ में आ जाओगी। आ ली उसका समझ में, उसका कोई ना आवे किमे समझ में। ए माँ देख, ठीक सै, इकट्ठा परिवार बंध रहा है और भाई की तनख्वाह है, गुजारा सही हो रहा है सारा का। तो भाई, मैं परिवार नै ना तोड़ूं, ठीक सै, घर की पट्टी सूं, जोड़न की कोशिश करूंगी। अब तो एक तो नीचे खींचनी पड़ेगी। खींच राखी, मेरा तो सिर में दर्द हो गया। हाँ, मैं सुन लूंगी, तू रहने दे, मत कहवे। बस वो मेरा थोड़ा हाथ में मन हो रहा था जिब, तो मैं सोची तन्नै बता दूं, ना तो मैं बताती भी ना। और कोई बात कोन, मत कहियो कुछ भी। हाँ, तो जा तू काम कर ले, जाके जा। कहने भी नहीं है कुछ भी। किस माटी के बन रहे और उल्टी ना बोल जी उसके स्यामी। मुंह का चेपी लगा लिए बेटा। ए माँ, या भी स्यामी बोल पड़ेगी रे, वा भी हंगामा हो जा तकड़े वाला। यो तो बेटा एक दिन होना है। ना, ना, नहीं कराए तो क्यों होगा? न्यू कहा करें, फलदार पेड़ हमेशा झुका हुआ करें। झुके होड़ा का लोग फायदा भी ठाया करें फिर। तो कोई ना, अपने तो सैं के बिराणे सैं। तू पड़्या रह अपणापण में। ले, सही बात कहूँ तो भी गुस्सा हो इन्हें तो। हाँ जा, चुपचाप। सरपंच जो हो गया। तो के बात होगी भाभी, बता। के बात होगी, तेरे स्यामी है। इन नालियां ने कद ठीक कराओगा, नू बता दे। हैं, वोट मांगती हाण तो थम आगे आगे पाछा पाछा हांडे जाओगे। भाभी, हमने वोट दियो, जो काम कहोगे ना, कहण तै पहला कर देंगे। इस गली में मेरा सब तै पाछा मकान था, सब तै पहला जाके तू बड़्या करता। एक बात बता, तै इतनी बोल ली, काम तो हिसाब से ही होंगे। ऊपर तै बजट पास हो सै, ऊपर तै लिख के देवां हां, पीसे आवैं हैं, जिब्बे तो जाके बनेगा। ओहो, दिनों तो हमने क्यां का बेरा ना लागता, गाम में तो हम भी रहवां हां, हमने सारा बेरा है। को ढाल तो बजट पास हो और को ढाल गाम का रपिया तू खा गया, ठीक, स्याणा ना बणे। और अगली बार देख लिए, जै तू सरपंच बन जा, तो म्हारा नाक कटवा दूंगी। बात करे भाभी तू, क्यां के पीसे खा गया? इब आए ना सैं। हाँ, तू तो गोली देवेगा मीठी, पर उसने दे जो तेरी मीठी गोलियां ने खा ले। पुष्पा ना खावे, पुष्पा ने सारे गाम का बेरा सै। पुष्पा ने क्यां का भी कोनी बेरा। तेरे कहे तै मैं मान जांगी, मन्ने क्यां का ना बेरा। उस तो भाई तै बूझी तू। कौन से भाई तै बूझ लूं? वो तो आड़े सै कोना, वो तो बाहर रह है, तन्ने बेरा कोनी के? अरे बाहर तो रह सै, लेकिन आवे तो सै गाम में। आवे है ना, वो है मेरे तै कह के जा है, के कर रही है तू, हैं? इसके बारणे आगे तै नाली फूटी पड़ी सै, इन्हें नहीं संगवा सकती, तू कह नहीं सकती। अरे ये मर्द आले काम मन्ने करने पड़े हैं, पर तेरा के करूं, तू लुगाई आले काम भी ना पूरे करता। इब्बे तो तेरे पड़ोस में इस राजवीर तै बूझ ले, यो मेंबर रहा, इब्बे इनकी तनख्वाह भी ना आई सै, बजट तो जिब पास होगा। हाँ, ये मेंबरां की हामी भरवाओगा और गाम राम में किसे माणस ने बुलवा ले, जे एक माणस भी नू कह दे, हाँ, तू सरपंच काम का सै, नाली ठीक करवा दी हो, तन्ने लैट्रिन बाथरूम कित बनवाए हो, गरीबां का रपिया ना खाया करे, मैं कह लिकड़ेगा, और है ना गंजा, जे नहीं दूसरे जगह तेरा टोला दिखाई दूं तो मन्ने कह दिए। सारे गाम की गली बनवा दी, और गली बनेगी ना तो नाली टूट्या करे, समझ गई? और सरपंच तो मैं कड़े, सरपंच तो तू बन रही सै, जो इतनी सुना दी तन्ने। मैं सुनाऊंगी, काम ना करे तो सुनाऊंगी। परली देखो गल रही, उसकी बड़ी बनवा दी, मेरे तै नफरत सै के? नू बता दे, तू नू कह, अरे गलियां का रपिया खा गया, गाम की लैटरिन तू खा गया, तन्ने कुछ ना छोड़े इस गाम में। भाभी, वार्ड वाइज रुपये हो हैं, नू कोनी, वा गली उस वार्ड में पड़े सै, जिस करके न उसका काम हो गया। डट जाओ सरपंच पनौती, मैं सारी जानू तने, तू के कर रहा है, तेरे साठगांठ कड़े कड़े चाल है, मेरे तै गोली देने की जरूरत ना है तने। मैं गोली कोन देना, मैं तने सच्चाई बताऊं सूं, और तने जे घणाए वो सै, तो वो बन रही ना अपने बीडीसी महिला, सच्चाई तो जाके बूझ ले। हाँ, मैं बता ले रही, हामी तो उन्हें की भरवाओ ना जो तेरे आगे पाछे हांडते होंगे। तू गांव में तो एक माणस ने खड़ा कर दे, ले मैं बुला दूंगी, कह देना, तो बैठा वो पूछ ले, वो भी कल रोण लाग रहा था, अक मेरे वो सीवर लीक वो हो रहे हैं, बंद हो रहे हैं, वो ये सरपंच मेरा ना क्या कर रहा है? तो मैं सफाई करूंगा उनकी। फिर किसका टेंडर सही हो? तेरा ही तो होगा। माणस ने बुला तू, न सीवरां ने खाली करा, के करवा, तन्ने तो करना होगा। तो माणस तो गवर्नमेंट भेजेगी जिब्बे तो बुलाऊंगा। इसके भी क्या आग लाग गई, स्टार्ट ना होने लग रहा। रविंद्र। हाँ माँ। तू आड़े के करे, खेत में ना गया? हे माँ, ट्रैक्टर के बेरा ना के दिक्कत होगी। ठीक करवा ले भाई, दिक्कत होगी तो। तो मैं सोच रहा हूँ खुद कोशिश कर लूँ, के बेरा बात बने जाओ तो फिर बनदी लगदी कोनी। तू मिस्त्री लाग रहा है, हैं? आड़े ही बात बन जाएगी, लेके क्यों ना जांदा बात बनाओ इतने। ए माँ, थोड़ा मोटा ज्ञान तो मन्ने भी सै, फिर मन्ने इसा ढंग लागे, इसके इंजन में दिक्कत हो रही है, कम से कम 8-10 हजार रुपये खर्चा लगेगा। तो भाई, यो तो लगेगा, खेत का काम थक रहा, दूना नुकसान हो जाएगा न्यू तो खेत में। तो माँ, ताम ए करो फिर जुगाड़, मेरे धोरे सै कोनी कुछ। भाई, मैं कित तै जुगाड़ करूँ थी? तो लेन देन तो ताम ए करो हो। तेरा बाप करे लेन देन, उसने उस प्लाट का बयाना दे दिया, उस पे भी चवन्नी कोनी आई इबे। तो माँ एक काम करे ना, मेरी भाभी ने कह देना, उस धोरे पड़े होंगे, उस पर ल्या दे। भाई, काम तेरा सै, तू चल्या जा, मन्ने मत कह, और मैं कुआल बाद में हाथ घालूं। ना ना माँ, मैं ना कहूँ, बेरा कोनी के उल्टा सुल्टा बोल देगी, और थारी तो किमे किमे शर्म करेगी। हाँ, घणी ना शर्म राखे सै। उसका छोटा बड्डा तू लिहाज कोन्या, अक ले तेरी सासू लागे सै, किमे ना कहवे। मुंह ना फेरया करे वो कहंदी आणी। हाँ, तो फिर फटाफट कह देगी। मन्ने कित तै बख्शेगी फिर, मैं तो देवर लागू सूं। मन्ने ना बेरा भाई, देख, मैं तो जाऊं कोनी, और किमे कह भी दूंगी, फिर तेरा बाप और तू ए नू कहोगे, क्यां खातर बोली थी, तेरे ते 20 बार कह रखी है, उसके गेल माथा ना मारया करे। तो तम एक बार कह के तो देख लो। भाई, हाथ जोड़ूं सूं मैं तो, ठीक सै, मन्ने ना बकसदी। ले, इसमें बकसण वाली के बात होगी? मेरे पे आराम तै कोना बोल्या जा, मेरा तो बोल्या इसा सै, अर इसने कड़े गेर आऊं। रपिये दिए बस ठाडू बोल दिए उसके लिए, मेरे दिक्कत ना है। यो ट्रैक्टर खड़ा रह गया ना, सारी बाड़ी का नाश हो जाओगा। अरे भाई, किसे पे उधारी ठा के ना करवा लिया ठीक, इतनी चिंता सै तो। अब मैं कोना कहूँ उसने। तो मैं किस गेल लेन देन करूँ हूँ? सारा काम बाबू संभाल रहा है बे। तो संभाल लो, जिम्मेवारी कद ल्योगे? हैं? हम ए करी जावांगे सब किमी। तो खड़े पर जिम्मेवारी लूंगा के माँ? किसी बावली बात करण लागी तू गाल में खड़ी होके। भाई ठीक सै, मैं तो लासी लेण जाऊँ, मेरे पे माथा ना मारया जा। ठीक। कह दिए उसने, दे देगी। हाँ, के बात है, घर में कमाई कोनी आंदी? ना, बढ़िया है, लासी पड़ोसियां के लेणी पड़या करेगी। क्यों, खेती आप करणा छोड़ देवांगे अर अभी नहीं बोवांगे, डांगरां ने गेरांगे के, धार देवांगे ना के फिर वे? भाई, मेरे लेखा न छोरा का दे दे उन्ने, मन्ने कोई मतलब कोनी। हाँ, सारा सब दिना का काम करती हांडी जाऊं। सारा जोर मेरे पे चाल रहा है, इतनी ठाडू मेरी भाभी के सामने बोल ले, फिर बोलना है तो। डट जा, बोलूं जब तू कोनी बोलण दे। हिसाब की बात दोनों तो बड़का सा, तू भी कम कोन्या। हाँ, सही बात सै, मेरे पे जोर चालै सबका। ठीक सै। ये दो बात सुणा दी तो तेरे पे जोर चालै सै, उसने कही है ना भाभी ने, कोई बात ना, चुप हो जा। ताई दाप सुणन ला रही खड़ी खड़ी होके। फिर लड़ाई सबके घरां में हो है, सुणन दे। हाँ, तो गाल में कोनी आ करदी, घराली खटा जाया करे, चार बात बनाऊंगे एक की। 5000 का रसोई का सामान मंगवाया इनने, हैं? ये 10,000 खाद बीज आले के दे दिए। क्यों भाई, क्यों दिए? तनखा में तो बड़े तारेंगे सारी उधार, या फसल बेचे या जा कड़ै है। कोई बात नहीं, अगला महीना तो तनखा अपना हाथ में धरूंगी, फिर बताऊंगी इनने। भाभी। क्यों रुकम पुकार हो रहा है, हैं? अर सीधा ले ठा के मुँह तो कमरे के भीतर बड़्या आवे। तो मैं तो बोल के आऊँ भाभी। ओ डोरे ऊंचा, तन्ने इतना भी ना बेरा के बाहर खड़ा होकर बोल्या करें, सीधा भीतर चल्या आवे, कोई लुगाई रहे घर में। तो मैं तो देवर लागू हूँ, जेठ लागू हूँ। फिर देवर लागे तो किमें भी करेगा? तो चलो। यो किसने दिया तेरे ती? खसम कोन्या मेरा, देवर सै तू। हाँ तो भाभी, होगी गलती, एक छोटा काम था, जिब आया था मैं तो। हाँ, काम बस यो है काम, लुगाई आवे तो काम सै। वा मन्ने 70 चीज गिणाई जागी, नू बणा दे, नू काट दे, नू कर दे। धणी आवे है, काम है, मैं मशीन सूं काम की। वो ट्रैक्टर खराब हो गया, और 10,000 रुपये जरूरत थी बस। वो रुपये मांगण आया है, हैं? धणी बीर कटोरा ले ल्यो हाथ में, और किसे मंदिर आके बैठ जाओ या किसे स्टेशन पर बैठ जाओ, थारे पूरे हो जाए तो खर्चे। तो भाभी, हम बैठ जावांगे, फिर थारी बेइज्जती है उसमें भी। ओ, कोन्या, ठीक सै, म्हारे नाम के तो मरे बरगे हो, म्हारी क्यों बेइज्जती है? बराबर या है, कमाओगा तो खाओगा, ना कुण देगा तन्ने? हाँ, तो मेरे खाण कमाण का साधन ट्रैक्टर ही तो है, खेती करण ला रहा हूँ मैं, और वाए खराब हो गया, फिर किस तरह गुजारा चलेगा? एक बात बता मन्ने, जो तू या खेती करे है, इसके कदे 5 रुपये भी फसल बिकी पे मेरे हाथ पे धरा है? जिसका हाथ पे धरा है ना, उस पे ले ले, अपने बाप का मार छाती में टक्कर, नू कह मन्ने दे 10,000 ही। हाँ, तो सारे रुपये बाबू पाए थे, फिर बाबू ने प्लाट वाला तो किमें एडवांस देने पड़ गए। ब्याने ना बनाओ कि मैं ना दे रहा क्या? तेरा भाई की सैलरी में जा रहा, मैं सारा जाणू, कदे पागल मान रहे हो मन्ने। तो भाभी, नाजायज खर्चा तो मैं करदा ए कोनी, ना दारू पींदा, ना किमें बाहर गेरदा। मन्ने के बेरा, मैं तेरे गेल गेल हांडूं, और करेगा तो क्यों बताओगा? चोर ने कदे कही है मैं चोर हूँ? तो आऊँ तो घरां ए सूं मैं रोज, बाहर थोड़ी रहूँ। मैं को मुँह सूंघदी हांडती ना दुनिया के। तो भाभी, बहुत ज्यादा जरूरत है, किते बाहर तो लेवांगे, अपनी बेइज्जती होगी, इतना ठाडा भी सर बाहर म्हारी कोनी होवे, सबने बेरा फौजी की घरआली हूँ मैं तो। मेरी तो ना मूल बेइज्जती ना होवे। ठीक है, मेरे भावां तू बाहर तै ल्या, किते तै ल्या, मेरे धोरै फालतू पैसा है कोनी। और थारे धणी बीर खातर तो 5 रुपये कोना, 1000 तो बहुत बड्डी चीज हो। वो मेरे फोन का रिचार्ज खत्म हो रहा है भाई, तो एक बार फोन मिला दो, उस पर सीधे करवा दूंगा। क्यों? वे कितना होंगे, वे भी मेरे होंगे। तेरे भाई के, मेरे तेरे भाई के किसने बांटे? तो हम भी तो थारे हां, बिराणे थोड़ी हां। कह दे ना कोन्या, ब्याह थ्या दिया ही बड़ काला होना हो रहा, म्हारे सर मंडा जाओगा के? हमने जाम थोड़ी रख्या तू। तो भाभी, जे जाम नहीं रखा तो क्या हो गया? कट्ठे बसां हां, एक छात के नीचे रवां हां पी। गलती ए तो आड़े हो रही है ना, तम के एक छात के नीचे रखने जोगे सो, थारा तो कदे की लात मार देनी चाहिए थी, पर मैं भोली रहगी, इतने दिन निभागी। क्यों? 1 रुपये का तो म्हारे बेटे खुद खर्चा नहीं करते, मम्मी ने झुड़ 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 जमा खा गए। ईब के म्हारी तली काटोगे जमा, बेशरम हो। भाभी, जे तमने लात मारनी है, न्यारा होना है ना, भाई ने आ जाने दो, फिर कर लियो फैसले। ये मंजूर सै तम दे दो। करूंगी फैसला तो मैं। देख कितना बेशरम है, कितना गिरोड़ा है, निहायत ही नीच, शर्म ना आती। गाल खाई जांगे, सब किमें सुनी जांगे, फिर भी सर पे खड़े रहेंगे। क्यों? बेरा है, खड़े रहोगे तो किमें ले रहोगे, हैं? बेइज्जती करवाए पैसा मिले तो किसने बुरा लागे है? खड़े होने में पैसा मिले, कमान खाना तो तेरे है कोना बस की बात। तो भाभी, उधारे तो दे सको हो, 15-20 दिन। मेरा देवा ठेंगा, कती ना दूं, फुट्टी कौड़ी ना दूं तमने। ये मैं भी स्याणी होगी, मन्ने दाऊं बेरा, मेरा घर क्यूकर चालेगा, मेरे खसम की कमाई क्यूकर बचेगी। हाँ, ठीक सै, तम सो तो मुँह ही नाक जमा। ठीक सै भाभी। ओ भाई कर रख्या अंधा प्यार में, उन्ने नू कोन बेरा, ये डसेंगे, वो दिन कड़े बड़ेगा तू। सब कहें तो खा गए, दो आने ना जुड़न दिए बेचारे की। तो हमने क्या खा लिया भाभी साथ? हम किसी बावली हमने खा लिया ही बे, म्हारे ला लियो बाडा, तेरा भरता हो तो क्यूकर। ठीक सै भाभी, जिसी थारी मर्जी। मेरी मर्जी कड़े चालै है, मेरी मर्जी चालै है, थोड़ा खड़ा ना पाओ। और मेरे स्यामी, ठीक है, किसी हाथ में दे ही पाऊँ और तन्ने। शर्म ना आ, सुथरे हाथ पैर है, कमा के क्यों खा लेना तू? अरे खुडा में के है, माटी माटी हो, नौकरी ढूंढ ले दो आने की, तेरी रांड के खर्चे पूरे हो जाए तो। साज सिंगार उसने पूरे चाहिए, खसम ने आराम तै फुर्सत कोन्या। दे दे 5000, दे दे 10,000, पेड़ ला रही है भाभी, तोड़ ल्यो। इस घर में तो राड़ कदे मिटे ए कोनी, देख लिया ढंग। के हो गया, क्यों बिगड़न लग रहा है? नाश हो गया बाबू। किमें होया होगा? वो ट्रैक्टर या खराब हो गया, भाभी वो रुपये मांगे थे 10,000 रुपये, मिस्त्री ने मांगे हैं, नाटगी। फिर नाट क्यों गई? काम तो करण आई सै। हाँ तो चाल है अगली की, बाहर तो मांगा, बिना काम ब्याज सिर फोड़ेगा। इसने तो हाथ फाड़ के दिखा दी भाई। मैं उस ट्रैक्टर ने बेचूंगा, सीधी बात या है। कोन करदा खेती खाती, अरे डांगर भी बेच दूं बाबू। क्यां खातर बेचेगा भाई? हाँ तो करा के तो रे, सारे काम हम करा हाँ। वा बैठ के उत नीचे पाँव कोन टेक दिया एक बार भी। खर्चा मांगा हाँ तो रोणा, न्यू कह तम फसल आले का हिसाब कोन देंदे। अरे मैं तो न्यू सोचूं हूँ, दिखा यो गाड्डा गुरड़े जा, गुरड़े जा, फिर सिर पै तै पाणी जा लिया। मेरी माँ किमे कह दे तो उसके सिर में जणू भाठा मारा है। वो लिंगटे तै बात करनी पड़ेगी। हाँ। लो मैं कर ल्यूँ आज। ना घर का काम करके राजी, ना खेत का काम करके राजी। चौधर भी चाहिए। हम माटी माटी हो रहे वहाँ। डट जा तो इबे, कर ले छो न ढीला। हेलो, अरे राम राम भाई। मन्नै नू बता, तन्नै छुट्टी कद मिले है? जल्दी जल्दी तू घर नै आ जा। बात तो तन्नै घर नै आओगा जी, आपे बेरा पाट जाएगी। तेरी बन्नो की ना तो इसकी कटा के टिकट इसने भेजूं तेरे धोरै, अपना रह लियो उठै आराम तै, हम तो चैन के टूक खा लेंगे। भेज दे बाबू, बढ़िया होगा। दुखी कर राखी हूँ, बिरान माटी हो ली, न्यू तो मेरे समझ में नहीं आनी थारी बात। अरे वाह, रोवै सै, बिरान माटी तो उसने कर राखी सै म्हारी, बाकी तू घर नै आओगा ना, जितना आप बेरा पाट जाएगा। अंतर्यामी सुणी बाबू, दूर तै बैठा सब मैं जाणू हूँ मैं। हाँ तो जिद्दे कहूँ हूँ भाई, तू घर नै आ जा, और जितना जल्दी हो सके ना उतना जल्दी आ जा। तो छुट्टी मन्नै तो दो अप्लाई कर ली, इसा सै नहीं, वो कोई प्राइवेट काम है, भरया फार्म और मिल गई छुट्टी। हाँ तो ठीक सै भाई, तन्नै क्या छुट्टी मिले थी, यो घर उजड़ देना, जिद आ जाइए फिर आराम से। अरे एक आधा मर जा फिर तो आंदा होगा। अरे के बात हो रही है, क्यों कलह मचा रखी है ढूंढ में भाई, समझ में नहीं आ रहा। बाबू मैं करूँ बात इस अब तू घर नै आके देख लिए भाई, तेरी आँख आपे खुल जाएंगी। कोई बात ना बाबू। हम तो भाई छिक के बेकार सां, छिक के घटिया सां। बस एक वा है, तेरी बन्नो है, उरे घर नै सारे हम शरीफ सर वा है, किसे की मैं ना कहंदी, हमें चुटके भरे जा सारी हाण। कर दूंगा, तड़के कर दूंगा अप्लाई मैं। आ जा, चाहे तड़के आ जा। ठीक। ये बन्नो गुलाम पाओगा फिर तो। गुलाम के, वो उसका हाथ में सै भाई छुट्टी। सरकारी नौकरी अगले की छुट्टी देंगे जी देंगे, या फौज सै, कोई नू कोनी अगले चलती फिरती कंपनी, मन में आया जिद्दे घर नै आ जाए। बाबू, इमरजेंसी छुट्टी किसे टाइम ले सके है बंदा, नाटै कोन सरकार कदे भी, उन्हें वह भी बड़काले सैं। अब तो आ जाएगा, करांगे बात, उसने आ जाने दे, इतने शांति खींच ले। ठीक है, दो दिन में कितने फांसी ना आवे। हाँ, तो इतने कितने और किसे पर ला दो रुपये में 10,000। हाँ, लिए ये उसको मैं बनवारी तै कह दूंगा, उस पर लिए ये। वो 5 रुपये सैकड़ा ठोका बाबू। वो मेरा काम सै, के देना है, के लेना है, मन्नै तू जाके उस पर लिए ये करवा ले उस ट्रैक्टर में। इब यो सीजन का टाइम सै ना, बोया बाई करेगा, खाओगे आएगे। दाणे तो खा सारा कुणबा, फिर करे जाओ एकला। ले, ले। बडली बहू किमे काम कर ले ना, वो कर ले सै। उरे ना बारी मारण का भी काम कोन्या। कब अपना आपने नू मैं बहुत काम करूँ सूं। ए तो माँ तू क्यों लाग रही है? मैं आप काट दूंगी इस बारी ने। देखिए बेटा, कितना अड़ंगा इकट्ठा हो रहा, भूंडा लागे सै। आ तो भूंडा लागे तो एक बार घेर का करके आई हूँ, इब कर दूंगी। अंधोड़ा आ गया था, इस चक्कर में फैल रहा है सारा। तो सारा तेरे ही लिख रखा है कि मैं बनाए जिसा कर लेण दिया कर मन्ने भी। हाँ, तो वा तो करे कोनी। कोई बात कोनी माँ, काम कुम की तो देखी जा, कम से कम माणस बोलण का तो सुर ले ले। कोई तरीका था क्या उसका आज बात करने का? के हो गया? जब तक माँ मेरे तै कह्या करदी ना, मैं सारी सहन कर लिया करदी, पर इब सहन ना करूँ। इनतै तो कम से कम तमीज तै बात कर सकै है, इज्जत तै बात कर सकै है। अर माँ मन्नै न्यू बता, उसका देवर लागे है, कौन सा जेठ लागे है, और ऊपर तै आवाज करके बड़्या था कमरे में, उल्टे सीधे नाम और लगाण लाग जाए है वा। कोई तरीका है के उसका यो? हद होगी बेबे, या तो कती ए बेशरम हो रही सै। बेशरम ना माँ, पाक जाम रही है इसका, मैं ना सुणूं आगे तो। देख माँ, बतेरा सबर कर लिया, इसतै ज्यादा ना करया जा। देख बेटी, इब्बे तो कहण का कोई फायदा कोनी, अर वा तो चाहवै ही न्यू है, आपां उसने किमे कहवां अर फेर वा लड़े। तो माँ, फायदा तो इसी चीज का ठा रही है वा, अक वा मुँह आई बके जा है अर आपां किमे कहते ना। कोई बात ना बेटी, इतने दिन चुप रहे सां, दो दिन और सबर कर ले। माँ, दो दिन में क्या हो जाएगा? वा अपने कहता तो बाज ना आवे। इस बात का तो मन्ने भी बेरा सै। क्यों, उसके लक्षण इसे सै, चुप रहण आली वा कोन्या। पर तेरा सुसरा ने फोन कर दिया टिंगर धोरै, वो न्यू कह था, "बाबू, दो दिन में आ लूंगा मैं।" न्यू बता दे माँ, वा किमे मानै है के शौकी ने? ना मानै ना, तो इब का फैसला ही करके जागा। के तो उसने ले जागा अर ना न्यारे भांडे टेक जागा, हमने कोई मतलब कोनी। तो न्यारी भी किसके सहारे होगी माँ? गोदी ने को आंगली। न्यू बता दे, गैल के रहेगा उसके? उसने किसे की जरूरत कोन्या, एकली रह के राजी है वा। जै माँ कल ने उसने न्यू कही ना, थामने उसके सिर कर दे, मैं ना होण दूँ, मेरा कोई एकली का जी लागे ना, मैं तो अपना काम धंधा ही कर लूंगी। इस बात का तन्ने कोनी बेरा, देख के राजी सै वा हमने, किसे की परछाई भी ना अच्छी लागे उसने तो। बेशक परछाई अच्छी ना लागदी हो माँ, इस लोभ में राख लेगी, घर का काम करे जागी माँ, पर मैं बिरान ना होण दूँ थामने न्यू। अर तू के सोचे है, हम उसके सिर रल जावांगे? बोरा भी कोन जाऊँ उसका, नहीं तो मैं नकचढ़ी किते की, फुट्टी आँखूं ए कोनी सुहांदी मैं तो उसने। कोई बात कोनी माँ, जा कर ले आराम, और मैं काढूँ इस झाड़ू ने। ये झाड़ू काढा, छोड़ दे इसने, पाछा करांगे। चल, चाय बना दे, सुसरा चाय की बाट देखा था। चल तो माँ, पहले चाय बना दूँ, चल, आ जा। आज हो मिट जाएगा रोला इनका। के चैन से हराम जान ठाड जाओ की कलह मचा के धरे। ये ठाडी तो सही अगली, कलह मचाओगी। तो नौकरी लाग रही, हाथ की फांसी तो तोड़ेगा। राम राम। आ गया, राम राम भाई। आ गया। क्या आ गया बाबू? यो कोई आणा है के, न्यू बता दे। फोनां पे फोन, फोनां पे फोन, फांसी तोड़ के धर दिया। इतने तो कॉल सेंटर वाले के ना बाजते होंगे, जितने मेरे तो फोन बाजण लाग रहे हैं। तो और के करां भाई? तो बाबू घर का बड्डा स्याणा आदमी है, मुखिया है, ये घर के फैसले लेने तेरी जिम्मेवारी है। मुखिया ने कोई मुखिया छोड़े जिद फैसले लेवे ना, कोई मानता हो उसकी जिद करे ना। कौन ना मानता, एक बार न्यू बता दे कि वो आदमी मेरी नहीं मानता, सारे तो माने हैं तेरी। हाँ। आज ती मन्ने कोई बात मोड़ी हो तो वा बताओ। भाई, तेरी बन्नो ना मानती। देख ले, देख ले। मतलब इसने मैं न्यू ना छोड़ के गया था, इसका पाछा लागे रहो सारे के सारे। मेरी बन्नो, इनकी ना लागदी ना थारी भी। सेवा करने खातर छोड़ के गया था बाबू मैं। अरे सेवा। अरे यो, कौन कर दे? तू मेरे स्यामी मत बोल, ठीक से? सारा काम करया मैंने इनका आगे आगे भाज भाज के, भाज भाज के। अरे इनने यो सिला दिया आज मेरे से। ओ भाई, सारा स्यामी झूठ बोलना रही है। डट जा, डट जा, डाट ले जवानी की झाल ले, कुछ नहीं धरया इन बातां में। अरे या चीज तो मन्ने साफ साफ दिखण लाग रही है, कुण फालतू बोल रहा है, कुण आराम से सुणन लाग रहा है। अपनी कमी लकोण खातर सारे इस बेचारी के ऊपर दोष थोपण लाग रहे हैं। ना, ना, या तो हरिचंद की औलाद सै ना, या एकली ए साची है, साबत कुणबा झूठा है। तो मेरी गेले ब्याह रखी है बाबू, मन्ने आच्छी ढाल का बेरा इसका। मेरी बात सुन ले पहले, मेरे घर के भी नहीं बकसते ये, उनने भी गाल दे जान दो टेम। भगवान, कितनी झूठ बोलण लाग रही सै, मुंह पे देख ले। ए मेरी माँ, सारे झूठ बोल रहे, मैं भी झूठ बोलूं, बस तम सच्चे सारे के सारे हरिश्चंद्र तम हो। अरे न्यू कर स्याणी, अपना बैग पैक कर, इस ढूंढ में रहना है नहीं। अरे भाई बढ़िया है, ले जा, म्हारे भी काश पंडा छूट जाओगा। बचावे न्यू है, आगे नहीं तो तेरा उजाड़ना चाहूं हम यार, फतू बात करे। मत बोल ले। फालतू ना फालतू मत बोला, बता दिया। सिर फोड़ेगा। के है? डट जा, छोड़, ऐसा मारूंगा कुछ नहीं चक्कर दे। जरा यार बता लाग रहा हूँ मैं। हाँ। या ट्रेनिंग सारी तेरे ऊपर लग जाएगी, साले गोड्डे ताण चलेगा। कुछ ना करेगा तू। चल, चल। डट जाओगे के? आजा। डट क्या ना जागे? आजा, मत ना मुंह लगा। हाँ, हाँ, बंदे दिखाओ ही। ले जा इसने। जान तो मार दूंगा ससुरे ने। हो रहा हो, मैं छूं। और भरेगी भीतर ले जाके बाबू, बेरा है इसका। भर देगी अच्छा छूटा पेंडा। या तो भरेगी, के मैं कर लेगी, तेरे के दिक्कत है? ओ भाई, बड्डा हाँ जिब शर्म कर रहा हूँ, और के मैं इस वर्दी की, नहीं मैं चूड़ी कोन पहर रखी। हाँ, या शर्म है तेरी, और क्या की शर्म करे इसकी? काढूं इसने, कितना जान है देखा, आजा। और कढवाऊं, दिखाऊंगा। मैं तो मोहल्ला जान दे, जान दे, कोई बात कोनी। अगला शर्म करण लाग रहा, उसके सिर पे चढ़ रहे हैं। शर्म देख ली बाबू, क्या की शर्म थी, कितनी शर्म थी, होली शर्म खत्म है। यो तेरी आँखां पर जो पट्टी बंध रही सै ना, या खुल भी गई, उस दिन माथा में हाथ मार कर रोगा। पट्टी आज खुल रही, जा खातर छोड़ के गया था ने, मैं इस लुगाई ने अपनी नाड़े छोड़ूं कोन्या, मन्ने मरवाणी कोन्या। हाँ, ले जा भाई, हम भी जाए सारी इससे। सुन सुन के मेरा कति मर जाएगी। मर जाएंगी। पल्लू छूट जाए। देखा नहीं सा, तेरे बन्नो आई सै और किसे किसे के? देख लिया, न्यू कहो थे छोरा आजा, फिर फैसला हो जाएगा। हो लिया तो फैसला? हो गया रे, ले जाएगा अपनी टूम ने कर लिया। तो बाबू, यो के फैसला हो गया? घर बिखरण लाग रहा अपना। तो बिखरेगा ही ना राती, बसा कर इस तरह ढूंढ फिर। जिस लुगाई की माणस मानण लाग जा सै ना, उसका चाहे बाप कहंदा हो, चाहे माँ कहंदा हो, कोई कोना मानना उसकी फिर। सही कहो बाबू। ले जाएगा, दिखायो के करके मानने का, कर लेगा थोती, भूखे मर जावांगे उरे, इसे की तनख्वाह पर घर चल रहा है यो। चार किल्ले फालतू बोल लेंगे। यो न्यू सोचा है कि मैं नौकरी लाग रहा छूं तो मैं ही छूं सब किमे, तळ ले हमने। बस इबे। बस इबे। इनका तो शर्म कोनी। ठीक सै, जा सै तो कोई सा रोको नहीं के, जान दे सुसरे ने। सत्यानाशी का पेट बेरा ने कौन सी घड़ी में पैदा होया था। ओहो, किसका बज गया फोन? ओहो, माँ भी। बेरा ने किम काम। हेलो। हाँ माँ। हाँ, लिया तार जमाई तो। होवे के था, लड़ाई होण लाग रही है बाहर। तो लड़ाई तो होणी ही थी। सारी मन्नै तो राह में बता दी थी, जब राह में था ना, जब फोन करके, मखा नू नू कर रहे हैं, देख लिए, संभाल लिए आके। अच्छा, लुगाई तै बाहर में कितनी देर जागा आदमी? ए तो छोड़ दे ना सुसरा, सुसरा के कर लेगा मेरा? ठीक सै, यो तो फैसला कर दिया, अक बोला बैग पैक कर ले, बोला तुरंत हाथे तै लेकर जाऊंगा उल्टी। ए माँ, संकट मिट्या, उड़ै रहूंगी, जमा पूंजी सारी अपणे हाथ में रखूंगी, हैं? अपणा खर्चा जी करेगा वो करूंगी, जी करेगा नू रहूंगी, किसे की कोई लेणा देणा नहीं। अर इब देख लूंगी पाछे ताड़ तक के खांगे। ए माँ, कड़ै कमाण नै है इनके हाथ में, तू देख लिया, कम गुट्ठे दे दे रोवेंगे, याद करेंगे दो टेम मन्नै। अणकी वो हालत होणी माँ, कुल्लू पाटे पै कुत्त्यां की होया करै नू। अच्छा माँ, ठीक सै, मैं एक बार, हाँ, फोन करूँगी तेरे तै, पैकिंग कर लूँ मैं। ठीक सै। क्या बात, किसका फोन आया? मेरी माँ का आ रहा था, पूछै थी, तम पूछ लिए के। खड़ी हो एक बार। बैग पैक कर लूँ एक बार। हाँ, कर ले, बैग पैक तो हो गया। ठा ले इस बैग नै भी, ठा ले एक बार। वो छोटा मोटा सामान और लेणा। उठ तो, फिर ले लेंगे आड़े, हाँ। कड़ चलना है? वो चल लेंगे, एक बार बाहर चल, खड़ी हुई। के बात होगी बे? बैग भी ले ले, ले मैं ठा लूंगा। क्यां तै? के करोगे बैग का? चलांगे, आजा। हाँ, तो और सामान भी तो रह रहा है। और उड़ै लेवांगे, आजा। बात, चप्पल तो बदल लूं मैं। चप्पल बदल रखी है। चल। के करो हो? ठा इस बैग नै। के है यो? ई बैग नै ठा अर घर कान हो ले। अरे किमे होया भी होगा इबे? इब तो राजी खुशी जाओ थे। मैं क्यों घरां जाऊंगी? मैं तो तेरे गेल जाऊंगी। किसके गेल जाएगी? के बात होगी? मारोगे तो? मारूं भी ना तन्नै। मतलब, मन्नै तेरे ऊपर इतना विश्वास करया अर तन्नै मेरा उस विश्वास का फायदा ठाया। तन्नै सारे घर के गलत बना दिए, सिर्फ खुद का आपा ठीक दिखाण खातर। के बात, खुल गई क्या आंखें? हैं? हम तो झूठ बाबू, बोला थे। गलती होगी बाबू, देख, पर मन्नै नहीं बेरा था या लुगाई इसी है, जो किमे कही मन्नै मान ली। या तो बात हो जाए बेटा, जो लुगाई कह दे, हर आदमी उस चीज नै मान ले है। आज भी बाबू इस चीज का बेरा ना पाटो, जै इसकी माँ तै बात कर दी ना मिलाऊं मन्नै, जब मैं ना सुनूं तो अनर्थ हो जांदा बाबू। हाँ, ये ढूंढ का नाश हो जांदा। तो हम के झूठ बोला थे भाई? ना तो यो काम तन्नै करया है, झोला मैं ही बगा दूं पहले। इब खड़ी खड़ी के देखै है? इब बैग नै ठा अर लिकड़ जा आड़े तै। क्यूकर चले जाऊंगी नू घरां? किसी बात करो, ब्याही आ रही हूँ तेरे, तेरी जिम्मेदारी हूँ मैं। तो तेरी जिम्मेदारी के थी? मन्नै तो अपनी जिम्मेदारी भली भांति निभा दी, पर तन्नै के करया? मैं तो दो पैसे बचाना ही चाहूँ थी। बचाना ना चाहो थी, यो लोभ कहा करे इसनै, लालच कहा करे, जो उनका भोभा भरण लाग रही है, इसनै तू बचाना कहवै है। अरे तन्नै जो चीज जबान तै काढ़ी, मुंह तै काढ़ी, मन्नै वो हर चीज ल्या के दी। तू एक बार प्यार तै मांग तो लेंदी किमे, पर तन्नै के करया? गलती होगी मेरे पे। अर देख, मन्नै अच्छा लाग्या वो मैंने करया, मन्नै नू लाग्या था अक इसतै हमारे दोनों के आगे की जिंदगी सुधरेगी अगर हम दोनों नै बचा कर रखेंगे तो। पर ठीक है, मान लिया मैं गलत थी, हम सब थे, पर कम तै कम अपनी जिंदगी तै नू तो दूर ना करे मन्नै। ब्याही थी बेटी नै घरां कोई ना रख्या करे। इस चीज का मन्नै ठेका कोनी कि तन्नै कोई रखेगा या ना रखे। अर तू के कहे, गलती कर दी? तो मन्नै सिर्फ आज तै यह चीज सीखी है, गलती की हमेशा सजा मिला करे। तेरी सजा यह है, इस बैग नै ठा अर इस घर तै दूर हो जा। नू मत ना, ए माँ, समझा ना अपने बेटे नै, मैं कित जाऊंगी? उसतै गलती होगी तो के आपां भी इसे हो जावांगे? बालक सै, कर दे माफ। आगे तै इसी कोई गलती ना माँ, इसनै हंसता खेलता परिवार कती पाड़ने की सोची है, तुम कितना सहन कर गए होगे। या चीज तो मन्नै इब्बे दिखी है, इसतै पहले तुमनै के के सही होगी। कोई बात कोनी बेटा, आदमी पै गलती हो जाए है, और वो कहा करे ना, सवेरे का भूल्या तो सांझ नै घर ना आ जाए, तो उसनै भूल्या ना कहा करे। और इब इसकै इतनी अक्ल लाग रही है, तो आगे तै आपे ख्याल कर लेगी। बस। ठीक है। देख लिया, किस मट्टी के बन रहे हो बाबू तुम। थारे के लिए इतना सब करया, और तुम एक मिनट तै पहले तुमनै कोई माफ कर दूं इसनै। तो भाई अपना ही करया करे, दूसरा कोई ना करया करे। तन्नै इनका गेल्या के करा रही है, तन्नै आज भी इस घर में रखण की कहे तो बाबू मेरी भी एक शर्त है, जो मेरी तनख्वाह है उस पर सिर्फ आपका हक है, और वह तनख्वाह मैं आपके ही हाथ में दूंगा। और इस घर का काम करेगा कौन? या जो भी फैसले लोगे सिर्फ आप लोगे, उन फैसला पर अमल करेगा कौन? या। कर लेगी बेटा या। ठीक सै। अर बेटा, तेरे तै भी एक चीज कहूँ मैं तो, घर एक बंधी बुहारी की ढाल होया करे। जितना यो बंद रह्या सै ना, तो यो घर सै। अर जब वा बुहारी खुल ज्या है, तो लोग इसकी सीख, एक एक सीख तोड़ के बगा दे हैं। मिनट कोन लाऊं जाड़ ते आणी, अर इतने बंधी सै ना, इतने किसे की हिम्मत कोन्या हो अक घर कान्या कोई लखा जाए। जो एकता में शक्ति है ना, वा क्याहें में कोन्या बेटा। पर इस बात नै बाबू, इसती कौण समझावै? आगी मेरे समझ में। आगी समझ में ना, अगर इन चीजां नै तू इब भी मानै, इन फैसलां नै मानै, तो यो घर तेरा है, तू रह। माँ बाप की सेवा करे तो तू रह। अगर आज भी तन्नै ना है मंजूर, तो इस घर का दरवाजा खुला है तेरे खातर, लिकड़ जा इड़ै तै बेशक तै। मैं सारे फैसले मानण नै तैयार हूँ, पर नू ना काढो मन्नै। कोना काढ बेटा, जाओ कर लो काम भीतर अपना। और तू भी बदल ले अपने लत्ते लुत्ते, नहा धो ले। हाँ भाई यार, माफ कर दिए यार।